डिवीजनल कमिश्नर मीरपुरखास फैसल अहमद अकीली ने डिवीजन भर में जारी इंसदाद पोलियो मुहिम के कामों का जायजा लिया। जायजा लेने के लिए मीरपुरखास और उमरकोट ज़िला और बचावबंद पिथौरो और उसके अलावा मुख्तलिफ इलाकों का दौरा किया। मीरपुरखास की जरवारी शाख ट्रांजिट पॉइंट पे polio worker Shahbaz Ali lady police constable की अदम दिलचस्पी पे बरहमी का इजहार किया। कमिश्नर ने UC, MS और एरिया इंचार्ज को सख्ती से हिदायत की कि पोलियो टीमों के कामों का सख्त निगरानी की जाए। इस ज़िमन में कोताही हरगिज़ बर्दाश्त नहीं की जाएगी, क्योंकि पोलियो वायरस का खात्मा आम हदफ है। दौरे के दौरान कमिश्नर ने पोलियो वर्करों को सख्ती से हिदायत की कि बच्चों को पोलियो से बचाव के कतरे संजीदगी से पिलाया जाए, ताकि मासूम बच्चों को हमेशा की माजूरी से बचाया जा सके। उमरकोट ज़िले के दौरे के दौरान deputy commissioner Umerkot Naveed Rahman Larak, assistant commissioner Pithoro Sanjay Kumar, मुख्तियारकार Pithoro PS2 deputy commissioner Rafiq, WHO की Durga Shankar, focal person polio programme Vijay Kumar और महकमा सेहत के अफसरान भी उनके हमरा थे। कोन थिया आहिनि उन्हनि जा ॿार असांजे साम्हूं अची विया आहिनि। जेको इहो पाड़ो जेको कवर करे ॾिए उन्हनि जा ॿार साम्हूं कोन।